माँ भगवती का चमत्कार, मयारू भौजी 2। छत्तीसगढ़ के सिनेमा घरों में और मल्टीप्लेक्सों में मयारू भौजी 2। राजनांदगांव में महिलाओं की भीड़ का शानदार चौथा सप्ताह। भाटापारा सिनेप्लेक्स में हाउसफुल। मुक्ता भिलाई में हाउसफुल। सिल्वर स्क्रीन राजनांदगांव में हाउसफुल। सिने वर्ल्ड कांकेर में हाउसफुल। निहारिका कोरबा में हाउसफुल। चित्रा कोरबा में हाउसफुल। प्रभात टॉकीज में महिलाओं की अपार भीड़ का चौथा सप्ताह। चंद्रा भिलाई हाउसफुल। स्वरूप और तरुण मल्टीप्लेक्स दुर्ग में हाउसफुल। देवश्री धमतरी हाउसफुल। शिवा बॉलीवुड बलौदा बाजार में हाउसफुल। मुरली मेट्रो कटघोरा में हाउसफुल। सिनेमा घरों और मल्टीप्लेक्सों में दर्शक मां भगवती के दर्शन पा रहे हैं। बिलासपुर सिटी मॉल में हाउसफुल का चौथा सप्ताह। मेट्रो सिनेमा जांजगीर में हाउसफुल। दल्लीराजहरा में हाउसफुल। प्राची सिनेमा बालोद में हाउसफुल। तोर पइया म सौ सौ जोहार।